रायपुर के विधायक अउ संसदीय सचिव विकास उपाध्याय ह डगनिया म सड़क डामरीकरण के करिन उद्घाटन। रायपुर पश्चिम के विधायक अउ संसदीय सचिव विकास उपाध्याय ह आज वार्ड क्रमांक 41 दीनदयाल उपाध्याय वार्ड म डामरीकरण अउ सीमेंट कंक्रीट रोड के निर्माण के भूमि पूजन करिन। ए बेरा म विकास उपाध्याय किहिन कि शांति विहार डंगनिया कॉलोनी के लोगन मन के मांग बहुत दिन ले रिहिस हे कि उनखर बस्ती म घलो सड़क बनाए जाए अउ गली म सीमेंट कंक्रीट के रोड बनाए जाए। इही मांग ल देखत आज डामरीकरण अउ सीमेंट कंक्रीट रोड के निर्माण के शुरुआत करे जात हे। ए बेरा म विकास उपाध्याय ह बिजली विभाग के अधिकारी मन ल किहिन कि कॉलोनी के कुछु हिस्सा म हाई टेंशन लाइन घर के ऊपर ले जावत हे, एला भी सुव्यवस्थित करके लाइन से अइसे करे जाए कि जेमा घर वाला मन ल कोनो किसम के तकलीफ झन होवय। ए बेरा म शांतिनगर डंगनिया कॉलोनी के लोगन मन ले विकास उपाध्याय ह चर्चा करिन अउ उनखर मांग अउ समस्या के जानकारी घलो लिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।